देखी भैया। हाँ अरे की का करे देवता लोग की ओकर मती फेर के अदू धरोहर पर रखल बा। राजा दशरथ जी के कई तरह के मांगे के समय आ गइल बा। उहे जेबा से वचन अपन मांग लेला काम बा के कही के बस ए भी कवि के भाव रहा कि सुनंदन मुनि सब श्रद्धा पुकार भेजी। माया बनी मंथरा के मन में समझ ली यहाँ आंख मुँह करी लाल रानी के कई से भरा लगौली। रामचंद्र राजा होइए भरत का निहाल पाए सवतीन के कथा कही रानी के भगोली। कलश मंथरा की रानी जी अभी रउला लड़कपन में बुझी बा कहने का राम के राजगद्दी हो जाए तो वही रानी बन के चारी ना काटे दूध में के माछी निकाल के जगह बीत गया पहली रानी के कही की रे मंथरा पेनिशन बोलबे तो जीव खिंचवा ले। मंथरा कहलस की कोई निपाओ हमें कहानी चेरी छोड़ हो हम दासी के दासिया रहे रानी तो बने ना लेकिन अब नीमक रानी तो बहुत कुछ कहली कि लोग साँच कहला बानी लगड़ी कुबरी और रानी के कही के मंथरा कहली कि रानी जी रुआ बात बुझात नहीं। देखी राजा कितना रुआ से धोखा पीले बड़े अपना बेटा राम के राजगद्दी दे रहे बड़े रुआ बेटा भरत के ननिहाल भेजे और कई बात रानी के कही के चार दिमाग में देखलस मंथरा की चार रानी के मन अब हमरा ये हो गई आ रानी अब फुलकारे लगी अब 76 करे लागल हमें सीधा मतलब कोई राजा हुई बाकी रोगा बुझे देने तो सिलिया जब पुत्र राम जब राजा हो गई है तो वह अपना बारे में सोच रही रानी के कई के तरह देव माँ सरस्वती मती घुमौली बुझाई की रही हमारे खातिर क्या चाहते ही बताओ का करी मंथरा कलश की वैसे हमारा काम लगली रानी जब पलकार है बुझलस के बारे न हमरा बस में हो गइल बाड़ी तो कहलस की दू गोबर राव रखल बा राजा दशरथ के लगे मांगे के समय आ गइल बा अरे की का मांगे कहलस की यही लबर लोग मांगे तो मिली ओरी ना पहले राम के कसम राजा दशरथ जी खाली तब मांगे आहे न सोच मन मांगे तो मिल जाएगी। 13 अंगुली घी निकलेला 16 अंगुली घी तनी एकरा खातिर हम लोग कुछ करे धरे के पड़ी। चलो रवाना है परशुराम भैया कहनी हम 8 बजे लड़का सुता रहता है परिवार के संस्कार बा बढ़िया संस्कार वो लेकर के दिया 8 बजे ना सोती तो सोती हम बिछौने पर रहिए तो हमारे को जेठ लड़का बा जौन मास्टर हो
जाके गाय हुई के अपन बांध के खियाओ के गोबर को बिक देला। सब लड़का हुए लिखो सब कोई श्रवण कुमार नहीं होला। संस्कार संस्कार के बात का भैया अरे वो जाई के समय लिखो भावना